मेरे प्यारे देशवासियो, नमस्कार। अक्सर मन की बात च तुं'दे सोआलें दी बौछार रौंह्दी ऐ। इस बारी में सोचेआ जे किश बक्ख कीता जा। में तुसें गी सोआल करां ते ध्यान कन्नै सुनो मेरे सोआल। ओलंपिक च व्यक्तिगत सुन्ने दा तगमा जित्तने आह्ला पैह्ला भारती कु'न हा? ओलंपिक दी केह्ड़ी खेढ च भारत ने अजें तगर सभनें शा मते तगमे जित्ते न? ओलंपिक च केह्ड़े खढारी ने सभनें शा मते तगमे जित्ते न? साथियो, तुस मिगी जवाब भेजो, पर माई गॉव च ओलंपिक्स पर जेह्ड़े क्विज न, उं'दे च सोआलें दे परते देगे तां केईं सारे इनाम जित्तगे। ऐसे बड़े सारे सोआल माई गॉव दे रोड टू टोक्यो क्विज च न। तुस रोड टू टोक्यो क्विज च हिस्सा लैओ। भारत ने पैह्ले कि'यां प्रदर्शन कीता ऐ? साढ़ी टोक्यो ओलंपिक्स आस्तै हून केह् त्यारी ऐ? एह् सब आपूं जानो ते दूएं गी बी दस्सो। में तुसें गी बी गुजारिश करना चाह्न्नां जे तुस इस क्विज मुकाबले च पक्क गै हिस्सा लैओ। साथियो, जिसलै गल्ल टोक्यो ओलंपिक्स दी होआ करदी होऐ, तां भला मिल्खा सिंह जी जनेह् महान एथलीट गी कु'न भुल्ली सकदा ऐ? किश दिन पैह्ले गै कोरोना ने उ'नेंगी साढ़े शा खुस्सी लैता। जिसलै ओह् अस्पताल च हे, तां मिगी उं'दे कन्नै गल्ल करने दा मौका मिलेआ हा। गल्ल करदे होई में उ'नेंगी गुजारिश कीती ही। में आखेआ हा जे तुसें ते 1964 च टोक्यो ओलंपिक्स च भारत दी नुमाइंदगी कीती ही। इस करियै इस बारी जिसलै साढ़े खढारी ओलंपिक्स आस्तै टोक्यो जा करदे न, तां तुसें साढ़े एथलीटें दा मनोबल बधाना ऐ, उ'नेंगी अपने संदेश कन्नै प्रेरित करना ऐ। ओह् खेढ गी लेइयै इन्ने समर्पित ते भावुक हे जे बमारी च बी उ'नें तुरत गै एह्दे आस्तै हामी भरी दित्ती। पर मंदे भागें कन्नै किस्मत गी किश होर मंजूर हा। मिगी अज्ज बी चेता ऐ, 2014 च ओह् सूरत आए हे। असें लोकें इक नाइट मैराथन दा उद्घाटन कीता हा। उस बेल्लै उं'दे कन्नै जेह्ड़ी गपशप होई, खेढें दे बारे च जेह्ड़ी गल्ल होई, ओह्दे कन्नै मिगी बी बड़ी प्रेरणा मिली ही। अस सब्भै जानने आं जे मिल्खा सिंह जी हुंदा पूरा परोआर खेढें गी समर्पित रेहा ऐ, भारत दा गौरव बधांदा रेहा ऐ। साथियो, जिसलै हुनर, निश्ठा, पक्का निश्चे ते खडारी होने दी भावना किट्ठे मिलदे न, तां जाइयै कोई चैंपियन बनदा ऐ। साढ़े मुल्ख च ते मते सारे खडारी लौह्के-लौह्के शैह्रें, कस्बें, ग्राएं थमां निकलियै औंदे न। टोक्यो जा करदे साढ़े ओलंपिक दल च बी केईं ऐसे खडारी शामल न, जिंदा जीवन बड़ा प्रेरित करदा ऐ। साढ़े प्रवीण जाधव जी हुंदे बारे च तुस सुनगेओ, तां तुसें गी बी लग्गोग जे किन्ने कठन संघर्शें थमां गुजरदे होई प्रवीण जी इत्थै पुज्जे न। प्रवीण जाधव जी महाराष्ट्र दे सतारा जिले दे इक ग्रां दे रौह्ने आह्ले न। ओह् तीरंदाजी दे बेहतरीन खडारी न। उं'दे माता-पिता मजूरी करियै परोआर चलांदे न ते हून उं'दा पुत्तर अपना पैह्ला ओलंपिक्स खेढन टोक्यो जा करदा ऐ। एह् छड़ा उं'दे माता-पिता गै नेईं, साढ़े सभनें आस्तै किन्ने मान्नै आह्ली गल्ल ऐ। ऐसी गै इक होर खडारी न साढ़ी नेहा गोयल जी। नेहा टोक्यो जा करदी महिला हाकी टीम दियां सदस्य न। उं'दी माता ते भैनां सैकल दी फैक्टरी च कम्म करियै परोआर दा खर्च जुटांदियां न। नेहा हुंदे आह्ला लेखा गै दीपिका कुमारी जी हुंदे जीवन दा सफर बी उतार-चढ़ाव कन्नै भरोचे दा रेहा ऐ। दीपिका हुंदे पिता ऑटो रिक्शा चलांदे न ते उं'दी माता नर्स न। ते हून दिक्खो, दीपिका हून टोक्यो ओलंपिक्स च भारत आह्ली बक्खी दा इकमात्र महिला तीरंदाज न। कदें दुनिया दी नंबर 1 तीरंदाज रेही दियें दीपिका हुंदे कन्नै साढ़ी सभनें दियां शुभकामनां न। साथियो, जीवन च अस जित्थै बी पुज्जने आं, जिन्नी बी उंचाई हासल करने आं, जमीन कन्नै एह् जुड़ाव म्हेशां असेंगी अपनी जड़ें कन्नै बन्नियै रखदा ऐ। संघर्ष दे दिनें परैंत मिली दी कामयाबी दा नंद बी किश होर गै होंदा ऐ। टोक्यो जा करदे साढ़े खडारियें बचपन च साधनें-संसाधनें दी हर कमी दा सामना कीता, पर ओह् डटे दे रेह्, जुटे दे रेह्। उत्तर प्रदेश दे मुजफ्फरनगर दी प्रियंका गोस्वामी जी हुंदा जीवन बी बड़ी सिक्ख दिंदा ऐ। प्रियंका हुंदे पिता बस कंडक्टर न। बचपन च प्रियंका होरें गी ओह् बैग बड़ा पसंद हा, जेह्ड़ा तगमा हासल करने आह्ले खडारियें गी मिलदा ऐ। इस्सै आकर्शण च उ'नें पैह्ली बारी रेस वाकिंग प्रतियोगिता च हिस्सा लैता। हून अज्ज ओह् एह्दी बड्डी चैंपियन न। भाला सुट्टने दे मुकाबले च हिस्सा लैने आह्ले शिवपाल सिंह जी बनारस दे रौह्ने आह्ले न। शिवपाल जी हुंदा ते पूरा परोआर गै इस खेढ कन्नै जुड़े दा ऐ। इं'दे पिता, चाचा ते भ्राऽ सब्भै भाला सुट्टने च माहिर न। परोआर दी इ'यै परंपरा उं'दे आस्तै टोक्यो ओलंपिक्स च कम्म औने आह्ली गै। टोक्यो ओलंपिक्स लेई जा करदे चिराग शेट्टी ते उं'दे भ्याल सात्विक साईराज हुंदा हौसला बी प्रेरित करने आह्ला ऐ। हाल च गै चिराग हुंदे नाना जी हुंदा कोरोना करी काल होई गेआ हा। सात्विक बी आपूं पिछले ब'रे कोरोना पाजिटिव होई गे हे। पर इ'नें मुश्कलें दे बाद बी एह् दौनें मर्दें दे डबल शटल मुकाबले च अपना बेहतरीन देने दी त्यारी च जुटे दे न। इक होर खडारी कन्नै में तुं'दा परिचे करोआना चाह्ङ। एह् न हरियाणा दे भिवानी दे मनीष कौशिक जी। मनीष जी खेती करसानी आह्ले परोआर थमां औंदे न। बचपन च खेतरें च कम्म करदे-करदे मनीष होरें गी मुक्केबाजी दा शौक होई गेआ हा। अज्ज एह् शौक उ'नेंगी टोक्यो लेइयै जा करदा ऐ। इक होर खडारी न सीए भवानी देवी जी। नांऽ भवानी ऐ ते एह् तलवारबाजी च माहिर न। चेन्नई दी रौह्ने आह्ली भवानी पैह्ली भारती तलवारबाज न जि'नें ओलंपिक च अपनी थाह्र बनाई ऐ। में कुतै पढ़ा करदा हा जे भवानी जी हुंदी सिखलाई जारी र'वै, एह्दे आस्तै उं'दी माता होरें अपने गैह्ने तगर बंद्धे रक्खी दित्ते हे। साथियो, ऐसे ते अनगिनत नांऽ न, पर मन की बात च में अज्ज किश गै नाएं दा जिक्र करी सकेआं। टोक्यो जा करदे हर खडारी दा अपना संघर्ष रेहा ऐ, ब'रें दी मेह्नत रेही ऐ। ओह् छड़ा अपने आस्तै गै नेईं जा करदे, सगुआं मुल्ख आस्तै जा करदे न। इ'नें खडारियें भारत दा गौरव बी बधाना ऐ ते लोकें दा दिल बी जित्तना ऐ। इस करियै मेरे देशवासियो, में तुसें गी बी सलाह देना चाह्न्नां, असें जाने-अनजाने च बी साढ़े इ'नें खडारियें पर दबाऽ नेईं बनाना ऐ, सगुआं खु'ल्ले मनै कन्नै इं'दा साथ देना ऐ, हर खडारी दा उत्साह बधाना ऐ। सोशल मीडिया पर तुस #CheerForIndia दे कन्नै अपने इ'नें खडारियें गी शुभकामनां देई सकदे ओ। तुस किश होर बी इनोवेटिव करना चाहो तां ओह् बी पक्क गै करो। जेकर तुसें गी कोई ऐसा विचार औंदा ऐ जेह्ड़ा साढ़े खडारियें आस्तै मुल्ख गी मिलियै करना चाहिदा, तां ओह् तुस मिगी पक्क गै भेजो। अस सब्भै मिलियै टोक्यो जाने आह्ले अपने खडारियें गी सपोर्ट करगे। Cheer for India, cheer for India, cheer for India। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना दे खलाफ असें देशवासियें दी लड़ाई जारी ऐ, पर इस लड़ाई च अस सब्भै किट्ठे मिलियै केईं गैर मामूली मुकाम बी हासल करा करने आं। अजें किश दिन पैह्ले गै साढ़े मुल्ख ने इक अभूतपूर्व कम्म कीता ऐ। 21 जून गी वैक्सीन अभियान दे अगले चरण दी शुरुआत होई ते उस्सै दिन मुल्ख ने 86 लक्ख कोला मते लोकें गी मुफ्त वैक्सीन लाने दा रिकार्ड बी बनाई दित्ता, ते ओह् बी इक दिन च। इन्नी बड्डी गिनतरी च भारत सरकार दी तरफा मुफ्त वैक्सीनेशन, ते ओह् बी इक दिनै च। सुभाविक ऐ, एह्दी चर्चा बी बड़ी होई ऐ। साथियो, इक ब'रे पैह्ले सभनें दे सामनै सोआल हा जे वैक्सीन कुसलै औग। अज्ज अस इक्कै दिनै च लक्खें लोकें गी मेड इन इंडिया वैक्सीन मुफ्त च ला करने आं, ते इ'यै ते नमें भारत दी ताकत ऐ। साथियो, वैक्सीन दी सुरक्षा मुल्ख दे हर बसनीक गी मिलै, असें लगातार कोशश करदे रौह्ना ऐ। केईं थाह्रें पर वैक्सीन गी लेइयै शक्क-शुबे गी खत्म करने आस्तै केईं संगठन, सिविल समाज दे लोक अग्गें आए न ते सब्भै मिलियै बड़ा खरा कम्म करा करदे न। चलो, अस बी अज्ज इक ग्रां च चलने आं ते उ'नें लोकें कन्नै गल्ल करने आं वैक्सीन दे बारे च। मध्य प्रदेश दे बैतूल जिले दे डुलारिया ग्रां चलने आं। हैलो। नमस्कार। नमस्ते जी। मेरा नांऽ राजेश हिरावे, ग्राम पंचैत डुलारिया, भीमपुर ब्लाक। राजेश जी, में फोन इस करियै कीता ऐ जे में जानना चांह्दा हा जे एल्लै तुं'दे ग्रां च हून कोरोना दी केह् स्थिति ऐ? सर, इत्थै कोरोना दी स्थिति ते एल्लै ऐसा किश नेईं ऐ इत्थै। एल्लै लोक बमार नेईं हैन? जी। ग्रां दी अबादी किन्नी ऐ? किन्ने लोक न ग्रां च? ग्रां च 462 मर्द न ते 332 महिलां न, सर। अच्छा, राजेश जी, तुसें वैक्सीन लेई लैती क्या? नेईं सर, अजें नेईं लैती ऐ। भई, की नेईं लैती? सर जी, इत्थै किश लोकें किश WhatsApp उप्पर ऐसा भरम फलाई दित्ते दा हा जे ओह्दे कन्नै लोक भरम-भलेखे च आई गेदे हे, सर। ते क्या तुं'दे मनै च बी डर ऐ? जी सर, पूरे ग्रां च गै ऐसा भरम फलाई दित्ता हा, सर। ओ भई, एह् केह् गल्ल कीती तुसें? दिक्खो राजेश जी। जी। मेरा तुसें गी बी ते मेरे सब्भै ग्रां दे भ्राएं-भैनें गी इ'यै आखना ऐ जे डर ऐ तां कड्ढी देओ। जी। साढ़े पूरे मुल्ख च 31 करोड़ कोला बी मते लोकें वैक्सीन दा टीका लगोआई लैता ऐ। जी। तुसें गी पता ऐ ना, में आपूं बी दौनें डोज लगोआई लैते न। जी सर। ओ भाई, मेरी माता होर ते करीब-करीब 100 ब'रें दियां न, उ'नें बी दौनें डोज लगोआई लैते न। कदें-कदें कुसै गी एह्दे कन्नै बखार बगैरा औंदा ऐ, पर ओह् बड़ा मामूली होंदा ऐ, किश घैंटें लेई गै होंदा ऐ। दिक्खो, वैक्सीन नेईं लैना बड़ा खतरनाक होई सकदा ऐ। जी। एह्दे कन्नै तुस अपने आपै गी ते खतरे च पांदे गै ओ, कन्नै गै परोआर ते ग्रां गी बी खतरे च पाई सकदे ओ। जी। ते राजेश जी, इस करियै जिन्ना तौले होई सकै वैक्सीन लगवाई लैओ ते ग्रां च सभनें गी दस्सो जे भारत सरकार दी तरफा मुफ्त वैक्सीन दित्ती जा करदी ऐ ते 18 ब'रें शा उप्पर दे सभनें लोकें आस्तै एह् मुफ्त वैक्सीनेशन ऐ। जी, जी। तां एह् तुस बी लोकें गी ग्रां च दस्सो ते ग्रां च एह् डर दे म्हौल दा कोई कारण गै नेईं ऐ। वजह इ'यै ऐ सर, किश लोकें ऐसी गलत अफवाह फलाई दित्ती जेह्दे कन्नै लोक बड़े गै डरी गे। ओह्दी मिसाल जि'यां वैक्सीन गी लाने कन्नै बुखार होना, बुखार कन्नै होर बमारी फैली जाना, मतलब आदमी दी मौत होई जाना, इत्थें तक्कर दियां अफवाहीं फैलाइयां। ओ हो हो, दिक्खो, अज्ज ते इन्ने रेडियो, इन्ने टीवी, इन्नी सारी खबरां मिलदियां न, ते इस करियै लोकें गी समझाना मता सौखा होई जंदा ऐ। ते दिक्खो, में तुसें गी दस्सां, भारत दे नेकां ग्रां ऐसे न जित्थै सब्भै लोक वैक्सीन लगवाई चुके दे न, यानी ग्रां दे 100% लोक। जि'यां में तुसें गी इक मिसाल दिन्ना। जी। कश्मीर च बांडीपुरा जिला ऐ। इस बांडीपुरा जिले च इक व्यवन ग्रां दे लोकें मिलियै 100%, शत-प्रतिशत वैक्सीन दा लक्ष्य बनाया ते उसी पूरा बी करी दित्ता। अज्ज कश्मीर दे इस ग्रां दे 18 ब'रें शा उप्पर दे सब्भै लोक टीका लगवाई चुके दे न। नागालैंड दे बी त्रै ग्राएं दे बारे च मिगी पता लग्गा ऐ। उत्थै बी सभनें लोकें 100%, शत-प्रतिशत टीका लगवाई लैता ऐ। जी, जी। राजेश जी, तुसें गी बी अपने ग्रां, अपने आले-दुआले दे ग्रां च एह् गल्ल पुजानी चाहिदी। ते तुस बी जि'यां आखदे ओ, एह् भरम ऐ, बस एह् भरम गै ऐ। जी, जी। तां भरम दा जवाब इ'यै ऐ जे तुसें गी अपने आपै गी टीका लगवाइयै समझाना पौग सभनें गी। करगे ओ ना तुस? जी सर। पक्का करगे ओ? जी सर, जी सर। तुं'दे कन्नै गल्ल करने कन्नै मिगी इ'यां लग्गा जे में आपूं बी टीका लगवां ते लोकें गी बी एह्दे बारे च अग्गें दस्सां। अच्छा, ग्रां च होर बी कोई ऐ जेह्दे कन्नै में गल्ल करी सकनां? जी है सर। कु'न गल्ल करग? हैलो सर, नमस्कार। नमस्ते जी, कु'न बोला करदे ओ? सर, मेरा नांऽ किशोरी लाल दुर्वे। ते किशोरी लाल जी, हुनै राजेश जी हुंदे कन्नै गल्ल होआ करदी ही। जी सर। ते ओह् ते बड़े दुखी होइयै दस्सा करदे हे जे वैक्सीन गी लेइयै लोक बक्ख-बक्ख गल्लां करदे न। जी। तुसें बी ऐसा सुनेआ ऐ के? हां, सुनेआ ते है सर, नेहा। केह् सुनेआ ऐ? की जे एह् ऐ सर, एह् नेड़े महाराष्ट्र ऐ। उद्धरा किश रिश्तेदारी कन्नै जुड़े दे लोक, मतलब, किश अफवाहीं फैलांदे जे वैक्सीन लाने करी लोक सब्भै मरा करदे न, कोई बमार होआ करदा ऐ। जे सर, लोकें दे कोल मता भरम ऐ सर, इस करियै नेईं लै करदे न। नेईं, आखदे केह् न? हून कोरोना चली गेआ, इ'यां आखदे न? जी। कोरोना कन्नै किश नेईं होंदा ऐ, ऐसा आखदे न? नेईं, कोरोना चली गेआ नेईं बोलदे सर, कोरोना ते है बोलदे न, पर वैक्सीन जेह्ड़ी लैंदे न, ओह्दे कन्नै, मतलब, बमारी होआ करदी ऐ, सब मरा करदे न। एह् स्थिति दसदे न सर ओह्। अच्छा, वैक्सीन दे कारण मरा करदे न। अपना इलाका आदिवासी इलाका ऐ सर, इ'यां बी लोक एह्दे च तौले डरदे न, जेह्ड़े भरम फलाई देने करी लोक नेईं लै करदे सर वैक्सीन। दिक्खो किशोरी लाल जी। जी हां सर। एह् अफवाहीं फैलाने आह्ले लोक ते अफवाहीं फैलांदे रौह्ङन। जी। असें ते जिंदगी बचानी ऐ, अपने ग्रां आह्लें गी बचाना ऐ, अपने देशवासियें गी बचाना ऐ। ते एह् जेकर कोई आखदा ऐ जे कोरोना चली गेआ, तां इस भरम च नेईं र'वो। जी। एह् बमारी ऐसी ऐ, एह् बहुरूपी आह्ली ऐ। जी सर। ओह् रूप बदलदी ऐ, नमें-नमें रंग रूप लेइयै पुज्जी जंदी ऐ। जी। ते ओह्दे शा बचने आस्तै साढ़े कश द'ऊं रस्ते न। इक ते कोरोना आस्तै जेह्ड़ा प्रोटोकाल बनाया, मास्क पाना, साबन कन्नै बार-बार हत्थ धोना, दूरी बनाई रक्खना, ते दूआ रस्ता ऐ एह्दे कन्नै-कन्नै वैक्सीन दा टीका लगोआना। ओह् बी इक खरा सुरक्षा कवच ऐ, तां ओह्दी चैंता करो। जी। अच्छा किशोरी लाल जी, एह् दस्सो, जी सर। जिसलै लोक तुं'दे कन्नै गल्लां करदे न, तां तुस कि'यां समझांदे ओ लोकें गी? तुस समझाने दा कम्म करदे ओ जां तुस बी अफवाहें च आई जंदे ओ? समझाचै केह्? ओह् लोक मते होई जंदे न, तां सर, अस बी डर-त्राह् च आई जन्ने आं, सर। दिक्खो किशोरी लाल जी, मेरी तुं'दे कन्नै गल्ल होई ऐ अज्ज। तुस मेरे साथी ओ। जी सर। तुसें डरना नेईं ऐ ते लोकें दे डर गी बी कड्ढना ऐ। कड्ढगे ओ? जी सर, कड्ढगे सर। लोकें दे डर गी बी कड्ढगे सर। में आपूं बी लगवागा। दिक्खो, अफवाहीं पर बिल्कुल ध्यान नेईं देओ। जी। तुस जानदे ओ, साढ़े वैज्ञानिकें किन्नी मेहनत करियै एह् वैक्सीन बनाई ऐ? जी सर। ब'रे भर रात-दिन इन्ने बड्डे-बड्डे वैज्ञानिकें कम्म कीता ऐ ते इस करियै असेंगी विज्ञान उप्पर भरोसा करना चाहिदा, वैज्ञानिकें पर भरोसा करना चाहिदा ते एह् झूठ फैलाने आह्ले लोकें गी बार-बार समझाना चाहिदा जे दिक्खो भाई, ऐसा नेईं होंदा। इन्ने लोकें वैक्सीन लेई लैती ऐ, किश नेईं होंदा ऐ। जी। ते अफवाहीं थमां बड़ा बचियै रौह्ना चाहिदा, ग्रां गी बी बचाना चाहिदा। जी। ते राजेश जी, किशोरी लाल जी, तुं'दे जनेह् साथियें गी ते में आखगा जे तुस अपने गै ग्रां च नेईं, होरनें ग्राएं च बी इ'नें अफवाहीं गी रोकने दा कम्म करो ते लोकें गी दस्सो मेरे कन्नै गल्ल होई ऐ। जी सर। दस्सी देओ, मेरा नांऽ दस्सी देओ। दसगे सर, ते समझागे लोकें गी, ते आपूं बी लैगे। दिक्खो, तुं'दे पूरे ग्रां गी मेरी तरफा शुभकामनां देओ। जी सर। ते सभनें गी आखो जे जिसलै बी अपना नंबर आए, जी। वैक्सीन जरूर लगवाओ। ठीक ऐ सर। में चाह्ङ जे ग्रां दियें महिलाएं गी, साढ़ियें माताएं भैनें गी जी सर। इस कम्म च मते कोला मता जोड़ो ते सक्रियता दे कन्नै उ'नेंगी कन्नै रक्खो। जी। कदें-कदें मातां भैनां गल्ल आखदियां न तां लोक तौले मन्नी जंदे न। जी। तुं'दे ग्रां च जिसलै टीकाकरण पूरा होई जा तां मिगी दसगे ओ तुस? हां, दसगे सर। पक्का दसगे ओ? जी। दिक्खो, में बलगगा तुं'दी चिट्ठी गी। जी सर। चलो राजेश जी, किशोर जी, मता-मता धन्नवाद, तुं'दे कन्नै गल्ल करने दा मौका मिलेआ। धन्नवाद सर, तुसें साढ़े कन्नै गल्ल कीती ऐ। मता-मता धन्नवाद तुसें गी बी। साथियो, कदें ना कदें एह् दुनिया आस्तै केस स्टडी दा विशे बनोग जे भारत दे ग्रां दे लोकें, साढ़े बनवासी, आदिवासी भ्राएं-भैनें इस कोरोना काल च किस चाल्ली अपनी समर्थ ते सूझ-बूझ दा परिचे दित्ता। ग्रां दे लोकें क्वारंटीन सैंटर बनाए, मकामी जरूरतें गी दिखदे होई कोविड प्रोटोकाल बनाए। ग्रां दे लोकें कुसै गी भुक्खा नेईं सौन दित्ता, खेती दा कम्म बी रुकन नेईं दित्ता। नेड़े दे शैह्रें च दुद्ध, सब्जियां, एह् सब हर रोज पुजदा र'वै, एह् बी ग्राएं यकीनी बनाया। यानी अपने आपै गी बी सांभेआ, होरनें गी बी सांभेआ। इ'यां गै असें वैक्सीनेशन अभियान च बी करदे रौह्ना ऐ। असें जागरूक रौह्ना बी ऐ ते जागरूक करना बी ऐ। ग्राएं च हर इक व्यक्ति गी वैक्सीन लग्गी जा, एह् हर ग्रां दा लक्ष्य होना चाहिदा। चेता रक्खो, ते में ते तुसें गी चेचे तौरा पर आखना चाह्न्नां, तुस इक सोआल अपने मनै च पुच्छो। हर कोई कामयाब होना चांह्दा ऐ, पर नतीजाकुन कामयाबी दा मंत्र केह् ऐ? नतीजाकुन कामयाबी दा मंत्र ऐ निरंतरता। इस करियै असें सुस्त नेईं पौना ऐ, कुसै गलतफैह्मी च नेईं रौह्ना ऐ। असें लगातार जतन करदे रौह्ना ऐ, कोरोना पर जित्त हासल करनी ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े मुल्ख च हून बरसांती दी रुत्त बी I गेई ऐ। बद्दल जिसलै बरदे न, तां छड़ा साढ़े आस्तै गै नेईं बरदे, सगुआं बद्दल औने आह्ली पीढ़ियें आस्तै बी बरदे न। बरखा दा पानी जिमीं च जाइयै किट्ठा बी होंदा ऐ, जिमीं दे जल स्तर गी बी सुधारदा ऐ। ते इस करियै में पानी दे संरक्षण गी मुल्ख दी सेवा दा गै इक रूप मन्नना। तुसें बी दिक्खेआ होग, साढ़े चा केईं लोक इस पुन्न गी अपनी जिम्मेदारी मन्नियै लग्गे दे रेह् न। ऐसे गै इक शख्स न उत्तराखंड दे पौड़ी गढ़वाल दे सच्चिदानंद भारती जी। भारती जी इक शिक्षक न ते उ'नें अपने कम्मै कन्नै बी लोकें गी बड़ी खरी शिक्षा दित्ती ऐ। अज्ज उं'दी मेहनत कारण गै पौड़ी गढ़वाल दे उफरैंखाल इलाके च पानी दा बड्डा संकट खत्म होई गेआ ऐ। जित्थै लोक पानी आस्तै तरसदे हे, उत्थै अज्ज ब'रे भर पानी दी आपूर्ति होआ करदी ऐ। साथियो, प्हाड़ें च पानी दे संरक्षण दा इक रिवायती तरीका रेहा ऐ, जिसी चाल खाल बी आखेआ जंदा ऐ, यानी पानी जमा करने आस्तै बड्डा जनेहा गत्त खोदना। इस परंपरा च भारती जी होरें किश नमें तौर तरीकें गी बी जोड़ी दित्ता। उ'नें लगातार निक्के बड्डे तलाऽ बनवाए। एह्दे कन्नै ना छड़ा उफरैंग खाल दी प्हाड़ी हरी-भरी होई, सगुआं लोकें दी पीने आह्ले पानी दी दिक्कत बी दूर होई गेई। तुस एह् जानियै र्हान रेही जागे जे भारती जी ऐसे 30,000 थमां मते पानी दे तलाब बनोआई चुके दे न। 30,000। उं'दा एह् भागीरथ कम्म अज्ज बी जारी ऐ ते नेकां लोकें गी प्रेरणा देआ करदे न। साथियो, इस्सै चाल्ली यूपी दे बांदा जिले च अंधाव ग्रां दे लोकें बी इक बक्खरी गै चाल्ली दा जतन कीता ऐ। उ'नें अपने अभियान गी बड़ा गै दिलचस्प नांऽ दित्ता ऐ, खेतर दा पानी खेतर च, ग्रां दा पानी ग्रां च। इस अभियान दे तैह्त ग्रां दे कोई 100 बीघा खेतरें च उच्चे-उच्चे डंगे बनाए गे न। एह्दे कन्नै बरखा दा पानी खेतरै च किट्ठा होन लगी पेआ ते जिमीं च जान लगी पेआ। हून एह् सब्भै लोक खेतरें दे डंगें पर बूह्टे लाने दी बी योजना बना करदे न। यानी हून करसानें गी पानी, रुक्ख ते पैसा त्रौनें मिलङन। अपने खरे कम्में करी पंछान ते उं'दे ग्रां दी दूरै-दूरै तगर उ'आं बी होआ करदी ऐ। साथियो, इ'नें सभनें थमां प्रेरणा लैंदे होई अस अपने आलै-दुआलै जिस बी चाल्ली कन्नै पानी बचाई सकने आं, असेंगी बचाना लोड़चदा ऐ। बरसांती दे इस म्हत्तवपूर्ण समें गी असें गवाना नेईं ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़े शास्त्रें च आखेआ गेआ ऐ, "नास्ति मूलम अनौषधम", यानी धरतै पर ऐसी कोई वनस्पति गै नेईं ऐ जेह्दे च कोई ना कोई औषधि गुण नेईं होऐ। साढ़े आलै-दुआलै ऐसे किन्ने गै रुक्ख-बूह्टे होंदे न जिं'दे च अनोखे गुण होंदे न, पर केईं बारी असेंगी उं'दे बारे च पता गै नेईं होंदा। मिगी नैनीताल थमां इक साथी, भ्राऽ परितोष होरें इस्सै विशे पर इक चिट्ठी बी भेजी ऐ। उ'नें लिखेआ ऐ जे उ'नेंगी गिलोय ते दूई केईं वनस्पतियें दे इन्ने चमत्कारी मैडिकल गुणें दे बारे च कोरोना औने दे बाद गै पता लग्गा। परितोष जी होरें मिगी गुजारिश बी कीती ऐ जे में मन की बात दे सभनें श्रोताएं गी आखां जे तुस अपने आले-दुआले दियें वनस्पतियें दे बारे च जानो ते दूएं गी बी दस्सो। असल च एह् ते साढ़ी सदियें परानी विरासत ऐ, जिसी असें गै संजोना ऐ। इस्सै दिशा च मध्य प्रदेश दे सतना दे इक साथी न, श्रीमान राम लोटन कुशवाहा जी। उ'नें बड़ा गै सराह्नेजोग कम्म कीता ऐ। राम लोटन जी होरें अपने खेतर च इक देसी अजैबघर बनाया ऐ। इस अजैबघर च उ'नें सैकड़ें औषधि पौधें ते बीएं दा संग्रैह् कीता ऐ। इ'नेंगी ओह् दूर-दरेडे इलाकें थमां इत्थै लेइयै आए न। एह्दे अलावा ओह् हर ब'रे केईं चाल्ली दी भारती सब्जियां बी उगांदे न। राम लोटन जी हुंदे इस बगीचे, इस देसी अजैबघर गी लोक दिक्खन बी औंदे न ते ओह्दे शा बड़ा किश सिखदे बी हैन। वाकई एह् इक बड़ा खरा प्रयोग ऐ, जिसी मुल्ख दे बक्ख-बक्ख इलाकें च दोहराया जाई सकदा ऐ। में चाह्ङ तुं'दे चा जेह्ड़े लोक इस चाल्ली दा जतन करी सकदे न, ओह् पक्क गै करन। एह्दे कन्नै तुं'दी औंदन दे नमें साधन बी खु'ल्ली सकदे न। इक लाह् एह् बी होग जे मकामी बनस्पतियें दे राहें तुं'दे इलाके दी पंछान बी बधोग। मेरे प्यारे देशवासियो, हुनै थमां किश दिनें परैंत 1 जुलाई गी अस नेशनल डाक्टर्स डे मनागे। एह् दिन देसै दे महान चिकित्सक ते स्टेट्समैन डाक्टर बी सी राय हुंदी जन्म जयंती गी समर्पित ऐ। कोरोना काल च डाक्टरें दे योगदान दे अस सब्भै आभारी आं। साढ़े डाक्टरें अपनी जिंदू दी परवाह नेईं करदे होई साढ़ी सेवा कीती ऐ। इस करियै इस बारी नेशनल डाक्टर्स डे होर बी खास होई जंदा ऐ। साथियो, मेडिसिन दी दुनिया दे सभनें शा सम्मानित लोकें चा इक हिपोक्रेटीज होरें आखेआ हा, "Wherever the art of medicine is loved, there is also a love of humanity." यानी जित्थै मेडिसिन दी कला आस्तै प्यार हुंदा ऐ, उत्थै मनुक्खता आस्तै बी हिरख हुंदा ऐ। डाक्टर इस्सै हिरखै दी ताकत कन्नै गै साढ़ी सेवा करी पांदे न। इस करियै साढ़ी एह् जिम्मेदारी ऐ जे अस उन्ने गै हिरखै कन्नै उं'दा धन्नवाद करचै, उं'दा हौसला बधाचै। उ'आं साढ़े मुल्ख च केईं लोक ऐसे बी हैन जेह्ड़े डाक्टरें दी मदाद आस्तै अग्गें बधियै कम्म करदे न। श्रीनगर थमां इक ऐसे गै जतन दे बारे च मिगी पता चलेआ। इत्थै डल झील च इक बोट एम्बुलेंस सर्विस दी शुरुआत कीती गेई। इस सेवा गी श्रीनगर दे तारिक अहमद पटलू जी होरें शुरू कीता, जेह्ड़े इक हाउस बोट दे मालक न। उ'नें आपूं बी कोविड-19 कन्नै जंग लड़ी ऐ ते एह्दे कन्नै गै उ'नेंगी एम्बुलेंस सेवा शुरू करने आस्तै प्रेरणा मिली। उं'दी इस एम्बुलेंस कन्नै लोकें गी जागरूक करने दा अभियान बी चला करदा ऐ। ओह् लगातार एम्बुलेंस थमां ऐलान बी करा करदे न। कोशश इ'यै ऐ जे लोक मास्क पाने थमां लेइयै दूई हर जरूरी सावधानी बरतन। साथियो, डाक्टर्स डे they कन्नै गै 1 जुलाई गी चार्टर्ड अकाउंटेंट्स डे बी मनाया जंदा ऐ। में किश ब'रे पैह्ले देसै दे चार्टर्ड अकाउंटेंटें थमां कुल संसारी सतह दी भारती आडिट फर्म्स दा तोहफा मंगेआ हा। अज्ज में उ'नेंगी एह् चेता दोआना चाह्न्नां। अर्थव्यवस्था च पारदर्शिता आह्नने आस्तै चार्टर्ड अकाउंटेंट बड़ी खरी ते सकारात्मक भूमिका नभाई सकदे न। में सभनें चार्टर्ड अकाउंटेंटें, उं'दे परोआर दे सदस्यें गी अपनियां शुभकामनां दिन्नां। मेरे प्यारे देशवासियो, कोरोना दे खलाफ भारत दी लड़ाई दी इक बड्डी खासियत ऐ। इस लड़ाई च देसै दे हर व्यक्ति ने अपनी भूमिका नभाई ऐ। में मन की बात च अक्सर एह्दा जिक्र कीता ऐ, पर किश लोकें गी शकैत बी रौंह्दी ऐ जे उं'दे बारे च उन्नी गल्ल नेईं होई पांदी ऐ। नेकां लोक, भामें बैंक दा अमला होऐ, अध्यापक होन, लौह्के बपारी जां दकानदार होन, हट्टियें च कम्म करने आह्ले लोक होन, रेह्ड़ी-फड़ी आह्ले भ्राऽ-भैन होन, सुरक्षा चौकीदार जां फ्ही डाकिये ते डाकखाने दे मलाजम। दरअसल एह् सूची बड़ी गै लम्मी ऐ ते हर कुसै ने अपनी भूमिका नभाई ऐ। शासन-प्रशासन च बी किन्ने गै लोक बक्ख-बक्ख स्तर उप्पर जुटे दे रेह् न। साथियो, तुसें मुमकन ऐ जे भारत सरकार च सचिव रेह् दे गुरु प्रसाद महापात्रा जी हुंदा नांऽ सुने दा होग। में अज्ज मन की बात च उं'दा जिक्र बी करना चाह्न्नां। गुरु प्रसाद जी होरें गी कोरोना होई गेआ हा। ओह् अस्पताल च भर्थी हे ते अपनी जिम्मेदारी बी नभाऽ करदे हे। देसै च आक्सीजन दा उत्पादन बधै, दूर-दरेडे इलाकें तगर आक्सीजन पुज्जै, एह्दे आस्तै उ'नें दिन-रात कम्म कीता। इक बक्खी कोर्ट-कचैह्री दा चक्कर, मीडिया दा दबाऽ, किट्ठे केईं मोर्चें पर ओह् लड़दे रेह्। बमारी दे दरान उ'नें कम्म करना बंद नेईं कीता। मना करने दे परैंत बी ओह् जिद्द करियै आक्सीजन पर होने आह्ली वीडियो कांफ्रेंस च बी शामल होई जंदे हे। देशवासियें दी इन्नी चैंता ही उ'नेंगी। ओह् अस्पताल दे बिस्तरे पर अपनी परवाह् कीते बगैर देसै दे लोकें तगर आक्सीजन पुजाने आस्तै इंतजाम च जुटे दे रेह्। साढ़े सभनें आस्तै बड़ा दुख देने आह्ला ऐ जे इस कर्मयोगी गी बी मुल्ख ने मुहाई दित्ता ऐ। कोरोना ने उ'नेंगी साढ़े कोला खुस्सी लैता ऐ। ऐसे अनगिनत लोक न जिं'दी चर्चा कदें नेईं होई सकी। ऐसे हर व्यक्ति गी साढ़ी श्रद्धांजलि इ'यै होग जे अस कोविड प्रोटोकॉल दा पूरी चाल्ली पालन करचै, वैक्सीन जरूर लगवाचै। मेरे प्यारे देशवासियो, मन की बात दी सभनें शा खरी गल्ल एह् ऐ जे एह्दे च मेरे कोला मता तुं'दा सभनें दा योगदान रौंह्दा ऐ। हुनै में माई गॉव च इक पोस्ट दिक्खी, जेह्ड़ी चेन्नई दे थिरु आर गुरु प्रसाद जी हुंदी ऐ। उ'नें जो लिखेआ ऐ, ओह् जानियै तुसें गी बी खरा लग्गोग। उ'नें लिखेआ जे ओह् मन की बात कार्यक्रम दे नियमित श्रोता न। गुरु प्रसाद जी हुंदी पोस्ट थमां हून में किश पंक्तियां कोट करा करना। उ'नें लिखेआ ऐ, "जिसलै बी तुस तमिलनाडु दे बारे च गल्ल करदे ओ, तां मेरी दिलचस्पी होर बी बधी जंदी ऐ। तुसें तमिल भाशा ते तमिल संस्कृति दी महानता, तमिल ध्यारें ते तमिलनाडु दी प्रमुख थाह्रें दी चर्चा कीती ऐ।" गुरु प्रसाद जी अग्गें लिखदे न जे मन की बात च में तमिलनाडु दे लोकें दियें उपलब्धियें दे बारे च बी केईं बारी दस्सेआ ऐ। तिरुकुरल दे प्रति तुं'दा हिरख ते तिरुवल्लुवर जी हुंदे प्रति तुं'दा सम्मान दा ते आखना गै केह्। इस करियै में मन की बात च तुसें जो किश बी तमिलनाडु दे बारे च बोल्लेआ ऐ, उ'नें सभनें गी किट्ठा करियै इक ई-बुक त्यार कीती ऐ। क्या तुस इस ई-बुक गी लेइयै किश बोलगे ओ ते इसी नमो ऐप पर बी जारी करगे? धन्नवाद। एह् में गुरु प्रसाद जी हुंदी चिट्ठी तुं'दे सामनै पढ़ा करदा हा। गुरु प्रसाद जी, तुं'दी एह् पोस्ट पढ़ियै बड़ा नंद आया। हून तुस अपनी ई-बुक च इक होर सफा जोड़ी देओ। नान तमिल कला चाराक्तिन पेरिये अभिमानी, नान उलगतले पलमाया तमिल मोलियन पेरिये अभिमानी। उच्चारण दा दोश जरूर होग, पर मेरी कोशिश ते मेरा हिरख कदें बी घट्ट नेईं होग। जेह्ड़े तमिल भाशी नेईं हैन, उ'नेंगी में दस्सना चाह्न्नां, गुरु प्रसाद जी होरें गी में आखेआ ऐ, में तमिल संस्कृति दा बड़ा बड्डा प्रशंसक आं। में दुनिया दी सभनें शा परानी भाशा तमिल दा बड्डा प्रशंसक आं। साथियो, हर हिंदुस्तानी गी दुनिया दी सभनें शा परानी भाशा साढ़े मुल्ख दी ऐ, एह्दा गुणगान करना गै लोड़चदा ऐ, उस उप्पर गर्व मसूस करना लोड़चदा ऐ। में बी तमिल गी लेइयै बड़ा गर्व करना। गुरु प्रसाद जी, तुं'दी एह् कोशश मेरे आस्तै नमीं द्रिश्टी देने आह्ली ऐ, की जे में मन की बात करना तां सैह्ज सौखे तरीके कन्नै अपनी गल्ल रक्खना। मिगी नेईं पता हा जे एह्दा एह् बी इक एलिमेंट हा। तुसें जिसलै परानी सभनें गल्लें गी किट्ठा कीता, तां में बी उसी इक बारी नेईं, सगुआं द'ऊं बारी पढ़ेआ। गुरु प्रसाद जी, तुं'दी इस कताब गी में नमो ऐप उप्पर जरूर अपलोड करवागा। भविक्ख दे जतनें आस्तै तुसें गी मतियां-मतियां शुभकामनां। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज असें कोरोना दी मुश्कलें ते सावधानियें पर गल्ल कीती। देश ते देशवासियें दी केईं उपलब्धियें पर बी चर्चा कीती। हून इक होर बड्डा मौका बी साढ़े सामने ऐ। 15 अगस्त बी औने आह्ला ऐ। आजादी दे 75 ब'रें दा अमृत महोत्सव साढ़े आस्तै बड़ी बड्डी प्रेरणा ऐ। अस देसै आस्तै जीना सिखचै। आजादी दी जंग देसै लेई मरने आह्लें दी क्हानी ऐ। आजादी दे बाद दे इस समें गी असें देसै आस्तै जीने आह्लें दी क्हानी बनाना ऐ। साढ़ा मंत्र होना चाहिदा, "इंडिया फर्स्ट"। साढ़े हर फैसले, हर निर्णय दा आधार होना लोड़चदा ऐ, "इंडिया फर्स्ट"। साथियो, अमृत महोत्सव च मुल्ख ने केईं सामूहिक लक्ष्य बी तय कीते न। जि'यां असें अपनी आजादी दे सेनानियें गी चेता करदे होई उं'दे कन्नै जुड़े दे इतिहास गी परतियै जीवित करना ऐ। तुसें गी चेता होग जे मन की बात च में युवाएं गी आजादी दी लड़ाई पर इतिहास लेखन करियै शोध करने एह्दी अपील कीती ही। मकसद एह् हा जे युवा प्रतिभा अग्गें औन, युवा सोच, युवा विचार सामने औन, युवा कलम नमीं ऊर्जा दे कन्नै लेखन करै। मिगी एह् दिक्खियै बड़ा खरा लग्गा जे बड़े गै घट्ट समें च 2500 थमां मते युवा इस कम्म गी करने आस्तै अग्गें आए न। साथियो, दिलचस्प गल्ल एह् ऐ जे 19मीं, 20मीं सदी दी जंग दी गल्ल ते आम तौर उप्पर होंदी रौंह्दी ऐ, पर खुशी इस गल्लै दी ऐ जे 21मीं सदी च जेह्ड़े नौजवान पैदा होए न, 21मीं सदी च जिंदा जरम होआ ऐ, ऐसे मेरे नौजवान साथियें 19मीं ते 20मीं सदी दी आजादी दी जंग गी लोकें दे सामने रक्खने दा मोर्चा सांभेआ ऐ। इ'नें सभनें लोकें माई गॉव पर एह्दा पूरा ब्यौरा भेजेआ ऐ। एह् लोक हिंदी, अंग्रेजी, तमिल, कन्नड़ा, बांग्ला, तेलुगु, मराठी, मलयालम, गुजराती, ऐसी देसै दियें बक्ख-बक्ख भाशाएं च आजादी दी लड़ाई पर लिखङन। कोई आजादी दी लड़ाई कन्नै जुड़ी दी रेही दियें अपने आले-दुआले दियें थाह्रें दी जानकारी जुटा करदा ऐ, तां कोई आदिवासी स्वाधीनता सेनानियें पर कताब लिखा करदा ऐ। इक खरी शुरुआत ऐ। मेरी तुं'दे सभनें शा गुजारिश ऐ जे अमृत महोत्सव कन्नै जि'यां बी जुड़ी सकदे ओ, जरूर जुड़ो। एह् साढ़ा सौभाग्य ऐ जे अस आजादी दे 75 ब'रें दे पर्व दे गवाह बना करने आं। इस करियै अगली बारी जिसलै अस मन की बात च मिलगे, तां अमृत महोत्सव दियें होरनें त्यारियें पर बी गल्ल करगे। तुस सब्भै सेह्तमंद र'वो, कोरोना कन्नै जुड़े दे नियमें दी पालमा करदे होई अग्गें बधो, अपने नमें-नमें जतनें कन्नै देसै गी इ'यां गै रफ्तार दिंदे र'वो। इ'नें शुभकामनाएं दे कन्नै मता-मता धन्नवाद।